जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी व्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, आज के वीडियो जेन हे बहुत ही खास हवय। अउ काबर खास हवय, आप मन ला मैं बतात हौं। ये दिन के जेन हे सबला इंतजार रहिथे, तो इंतजार के फल जेन हे मीठा होथे संगवारी हो। तो मोला जेन हे बहुत ही अच्छा चीज मिले हवय, वही ला आप मन के बीच म शेयर करत हौं। अउ अगर वीडियो पसंद आही तो प्लीज मोर चैनल ला सब्सक्राइब करिहो, लाइक करिहो, ज़्यादा से ज़्यादा शेयर करिहो। अपन प्यार और सपोर्ट मोर ऊपर बिल्कुल बनाए रखिहो, जैसे कि मोर छत्तीसगढ़ के जितना भी भाई बहिनी मन ला आगे बढ़ाए हो संगवारी हो, आसा ही आप मन मोला भी बढ़ाओ। और मैं हर वो प्रयास करिहों जेन म जेन हे आप मन ला अच्छा से जानकारी के साथ में अच्छा से पूजा पाठ ये सब जेन हे रूटीन मैं आप मन ला दिखा सकत हौं। अउ मोला तो इतना ये चीज मिल जाही ऐसे करके मोला आशा नहीं रहिसे, अब मोला पता भी नहीं रहिसे कि ये मा जेन हे होथे। मैं तो बस अपन दिन हवय यादगार के लिए जेन हे एला बनात रही। अउ ये सब ला जेन हे मोर बेटा के चैनल हरे हा। मोर बेटा जेन हवय पढ़े ल जात रहिस हवय, ओखर बाद जेन हे लॉकडाउन होइस ना, तो बस गेम जेन हे खेलना स्टार्ट कर दे रहिसे। अउ ओमा जेन हे वो चैनल ला बना रहिस हवय, वही में जेन हे मोर रेसिपी ला डाले रहिसे, मोला कुछ भी पता नहीं रहिसे। अउ सिर्फ जेन हवय मोर बेटा ही सपोर्ट करे हे संगवारी हो, कोई सपोर्ट नहीं करे हे मोला। अउ फिर धीरे से जेन हे ना माँ हा जानिस हे, तो माँ बस सपोर्ट करिस हे, पति तो कुछ भी सपोर्ट नहीं करे मोर। हमन जेन हे ओला चैनल जब मोनो होइस ना, तब हमन ओला बताए हन। अपन फैमिली के मन ला भी मैं हा कुछ नहीं बता रही हूँ कि मोर चैनल हे, कि आप मन मोर वीडियो ला देखा, वैसे करके मैं कभी नहीं बोलत रही हूँ। मोला तो ऐसे लगे कि मोर फैमिली के मन जेन हे ना, मोर वीडियो ला देखबे मत करतिस, ऐसे लगत रहिस हवय, मतलब एकदम से शर्म से लगे। अउ आज जेन हे बहुत ही ज़्यादा खुशी लगत हे, काबर कि ये दिन के इंतजार सब ला रहिथे। तो चलो फिर आप मन ला मैं बतात हूँ कि मोला जेन हे का मिले हवय। तो ये देखो आप मन हा, है ना, ये हा आए हवय गूगल एडसेंस से, मोर पिन हा जेन हे आगे हवय। और मोला तो ये चीज के बारे में कोई पता ही नहीं रहिसे संगवारी हो, ना ही मोला सब्सक्राइबर के पता रहिसे, ना ही मोला चैनल मोनेटाइज के, ना ही मोला जेन हवय अपन जेन WT हे ओला पूरा करना है, ऐसे करके कुछ भी पता नहीं रहिसे। मतलब ना ही मैं यूट्यूब देखत रही हूँ और ना ही मैं ये चीज के बारे में जानत रही हूँ। जब देखें वो समय जेन है ना, मोर पास मोबाइल तो बहुत दिन के रहिस हवय संगवारी हो, मैं बहुत ज़्यादा वर्क भी करत रही हूँ। और लेकिन मैं जेन हवय जॉब करत रही हूँ अपन खुद के, लेकिन अभी के समय में जेन है हमन ला मोदी सरकार जेन हवय बहुत बड़े झटका दे दिए हे। अभी जेन हे हमन घर में हन, हमन ला कोई वेतन नहीं मिलत हे। आप मन ला धीरे से मैं बताहाँ, और राजनेता मन के जेन हे पद ला, मान ला नहीं घटाना चाहिए, उनकर मन की इच्छा है ना। हमन तो बहुत ज़्यादा पढ़े लिखे हवन, और कतना पढ़े हो ना, ओहू ला मैं बाद में आप मन ला बता देहूँ। एक झने भाई मन हा बोलत रहिसे, तो देखो संगवारी हो, मेहनत के फल जेन हे बहुत मीठा होथे। और मैं अपन परिवार के मन ला भी दिखाना चाहता हूँ। अब ये गूगल के पिन जेन हे ना, मोला नवरात्रि के समय के ही आ गए हवय। जब हमार सीजी व्लॉगर ममता दीदी है ना, ओखर पिन आ रहिसे, वही समय के मोरो आ गे रहिसे। तो महू सोचत रहे कि मैं आप मन ला बता दूँ ऐसे करके, लेकिन हिम्मत नहीं होतिस, अच्छा भी नहीं लगे ना कि हमन अपन एला बद दिखाई ऐसे करके। लेकिन ये मेहनत के सही म हकदार जेन हे मोर बेटा हरे। मोर बेटा एखर सेती हरे संगवारी हो कि एमा जेन हे मैं कोई मेहनत नहीं करे हूँ, बस वीडियो बस बनाए हूँ। जितना भी ओला एडिटिंग करना है, बस अपन वॉइस लेना डाले के अभी जेन हे मैं हा प्रयास करे हूँ और ओमा सफलता मिलिसे। बाकी जितना भी ओमा कुछ भी प्रॉब्लम आहे, सबला मोर बेटा करे हे। और मोर बेटा जेन हे स्कूल चले गए हे, अभी जेन हे 9 क्लास में हे ओहा। तो आप मन देख सकत हव कि छोटे से काम जेन हे हमन हा करथन, वो हा एक न एक दिन सफलता जरूर मिलथे। तो मैं अपन परिवार के मन ला भी दिखाना चाहत हूँ। तो देख सकत हव आप मन ह, मोर पिन आ गए हवय। अउ हमन ह धीरे धीरे प्रयास करबोन तो हमन जेन हे यूट्यूब पैसा भी देथे, तो हमर पेमेंट जेन हे जल्दी आ जाही। ये एखर वेरिफिकेशन, मतलब कंप्लीट मोर बेटा ही करिसे, मैं कुछ भी नहीं करे हूँ, ना चैनल के बारे में मैं जानव कैसे करथे, का करथे। जितना भी प्रॉब्लम आथे मोर बेटा सॉल्व करथे संगवारी हो। तो माता रानी की कृपा है कि मोला जेन ऐसन बेटा मिले हवय। हवय तो छोटे कन, लेकिन दिमाग जेन हे बहुत ज़्यादा है। तो ये सब जेन हे भगवान की कृपा होथे, अपन से बड़े के आशीर्वाद होथे। तो मैं हमेशा सब ला बोलना चाहत हूँ यही कि हमेशा बड़े के सम्मान करो, बड़े के सेवा करे से ही फल मिलथे। अपन परिवार के संग सुख से रहो। और आज जेन हे बहुत ज़्यादा खुशी भी मोला मिलिस हवय। मैं हमेशा से ये यूट्यूब में ऐसे लगत हे कि बहुत बड़े बड़े आदमी मन ह, बहुत ज़्यादा पढ़े लिखे मन ह, जेन हे यूट्यूब में काम करथे। अब ये नहीं जानत रहे हों कि ये सब होथे ऐसे करके। तो खुशी तो बहुत ज़्यादा होवत हवय कि काबर कि हमर मेहनत जेन हे रंग लाथे संगवारी हो। 1000 सब्सक्राइबर पूरा करना, डब्ल्यूटी 4000 घंटा जेन हे पूरा करना, साथ में जेन हे चैनल मोनेटाइज करना, ये बहुत ज़्यादा दिक्कत होथे। लेकिन किस्मत जेन हे कई झने के मन ह बहुत जल्दी हो जाथे। मैं ये सोचथंव कि मोर से अगर कोई ला अच्छा से ज्ञान मिलत हे, ओकर जीवन में सुधार आवत हे, यही बहुत काफ़ी हवय संगवारी हो। तो मैं तो बस ये सोचत रहे हूँ कि मैं अपन डायरी में जेन लिखत रहे हूँ ना यादगार, वो जेन हे मोर यूट्यूब से हो जही, ऐसे करके सोचत रहे हूँ। लेकिन ये नहीं सोचे रहे हूँ कि मोला जेन हे ये सब मिल जही ऐसे करके। तो आज बहुत ज़्यादा खुशी लगत हे। अब आप मन सोच सकत हो, एक पढ़े लिखे ला जेन हे बेरोजगार होए के बाद इतना खुशी मिलत हवय, मतलब काम जेन करबे ना तभी अच्छा लगथे। खाली दिमाग शैतान के घर होथे, एकर वजह से जेन हे मैं अपन दिनचर्या, अपन जेन पूजा पाठ, ये ला जेन हे यादगार बनाए के लिए ही मैं यूट्यूब में काम करत हूँ। पैसा के कोई मोला ये चीज़ मिल जाही ऐसे करके आसरा नहीं रहिस संगवारी हो, लेकिन हम जब मेहनत करबो तो हमला पैसा जरूर मिलही। अउ ऐसे लगथे कि अब मैं बेरोजगार नहीं हूँ, अब मैं जेन हे रोजगार के एकदम बिल्कुल किनारे में खड़े हूँ अउ आप सब जेन हे मोला पार लगाने वाले हो, है ना। आप सब जेन हे पार लगाने वाला हो, एकर सेती आप सब ला जेन हे दिल से धन्यवाद देत हूँ कि आप सब मोला सपोर्ट करे हो, प्यार दे हो, ऐसे ही आगे बढ़ा हो संगवारी हो। मैं अपन छत्तीसगढ़ के भाई बहनी साथ में जितना भी मोर यूट्यूब के फैमिली है, सब ला मैं धन्यवाद देता हूँ कि आप सबके सहयोग के कारण मैं कुछ नहीं करे, है ना। देनिहार कोई और है, जो देवत दिन रैन, लोग भरम हम पे करे ताते नीचे नैन। संगवारी हो, देने वाला तो परमात्मा होथे, बस कर्म करना हमर मन के काम है, फल देने वाला ऊपर वाले के हाथ में है। तो बहुत अच्छा लगिस हे। अब आप मन भी बताओ मोर खुशी ला जेन हे, आप मन भी बताओ कि कैसे लगिस हवय। तो चलो आप मन ला जेन हे मैं एला खोल के दिखावत हूँ। तो देख सकते हो आप मन हा, ये जगह जेन हे खुल गे हे अउ ये किनारे से हम निकाल लेते हैं साइड से। तो ये देखो, एमा जेन हे ना छः अंक के नंबर दिए हे अउ ये छः अंक ला जेन हे हमन हा वेरीफाई करे हन। अउ ये सब जेन हे मैं नहीं करे हूँ, मोर बेटा करे हे, आप मन देख सकते हो ये दे। अउ बहुत सिंपल है संगवारी हो करना, आप चाहे तो यूट्यूब में भी सर्च करके देख सकते हो कि कैसे करना है ऐसे करके। अउ तो अच्छा लगत हे, हमर मन के गूगल पिन आगे संगवारी हो। चलो फिर यही प्रकार से आप मन भी संघर्ष करत हो, जितना भी मोर भाई बहनी है सब ला जेन हे सफलता जरूर मिलही, निराश बिल्कुल मत हो। काबर कि हमन ला जेन हे उत्तम पुरुष बनना है, निम्न पुरुष नहीं बनना है ना। उत्तम पुरुष जेन हे अपन कार्य ले जेन हे पूरा ऊंचाई तक बढ़ाथे। ये नहीं सोचना चाहिए कि दुनिया वाले हमला का कहत हे, का नहीं कहत हे। हम दुनिया के परवाह करबो तो अपन परवाह कब करबो संगवारी हो? हमन अच्छा करत हन ना, तो अच्छा के फल हमेशा अच्छा होथे। अउ ऐसे वीडियो बनाओ जेमा जेन हे आपके परिवार ला गर्व होवय। तो वीडियो कैसे लगे संगवारी हो, कमेंट करके मोला जरूर बताओ। तो मिलबो आने वाला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।